भोपाजी आढा नीति रा बहुत श्रेष्ठ है। वे कहवे, हे मिनख, थारी कोई जनात नहीं, थारी कोई ताकत नहीं, तू क्यों घमंड कर रियो है? वो बाली कठे? किते लोगां रो संहार कियो, किती सेनावां रो मान मर्दन कियो, हड़मान कठे जो हथेली माथे द्रोणागिरि ने ले आयो? वो जालंधर कठे, जके नाग और सुर दोनों नमता? भीम कठे, जको हाथियां ने यूं फेंकतो जणे को छोटो कांकरियो फेंक रियो है? होने रा कुंडल धरण आलो कर्ण कठे? इण वास्ते आ क्षणिक उम्र है, क्षणिक उम्र रो तू घमंड मत करो। कांई कहवे कि केथ गयो कपिबाल, धुंध सुरू खल दळियो, अर केथ गयो हड़मंत, लेय द्रोणागर वळियो, जालंधर गो केथ, नाग सुर नरां नमाड़े, अन केथ गयो भीमेण, गयण गजराज भमाड़े। अरक रा कुंडल जिण आणिया, उमर घटी उतंग री, कुण चली नरां ओपो कहे, मानव कीट पतंग।